कौनो चश्मदीद गवाह जे दिखले होखे कि आखिर भइल का बा? ना सर, रात में कांड भइल बा। गांव के ही आदमी रहे, वही लाश देखलस सुबह सुबह और पूरा गांव में जाके बताओ। डीएसपी साहब। जैन सर। सर। तो कुछ पता चलल? कोनो सबूत गवाह? सर हो रहल बा पूछताछ। फोरेंसिक टीम बुलाई? हाँ जी सर, हरनीक सिंह फोन कर दिले हैं। हाँ सर, बुलावले बानी। ई के रहे? सर ये नौकर बाजी एक गांव के जमींदार करनैल सिंह के, उनका भी बुलाइले हैं। करत हैं सवाल जवाब। ठीक है, पंचनामा करा, चार्जशीट फाइल करके थाना पे जा। हम थाना में आके देख ले। जी सर। जी सर। हे भगवान, तू काहे हमारा बेटा के हमरा से छीन लेला? हमार तो बहुत खास आदमी रहली, बिल्कुल घर वाली बात रहल। अच्छा, काफी प्यार रहे तो के तोरा नौकर के साथ? हाँ जी, ये सच्चो साहब, हमार तो भाई जैसन रिश्ता रहल ओकरा साथे। अब ये हमरा पता चलल है शहर गयल रहनी है। जैसे ही फोन आयल वही समय भाग के सीधा यहीं आईनी है। अरे तब तय की काती बताए कि आखिर सच का रहे? कुत्ता के मौत तुम्हारे जे हमरा भैया के साथ ही काम कैलस। बोला। हाँ हाँ, बात कराओ तनी, होल्ड करा। सर, प्रेस से फोन आयल बा, कुछ बात करे के चाहतड़े। अरे कर ले बात। यहाँ जमींदार साहब आयल हैं, तहकीकात तक कर ली। ठीक बा। हम ही कहत रहनी है साहब, हमनी के घर चल जाओ, घर चल के बात कलियल जाई। आप टाइम निकाल के आ जाई। ऐसे नहीं कर लेती? घर पर ही मिल ले। चला तू लोग। जी ठीक बा। पहुंचा घर। भले इलाका तो तुम करी। तो गाड़ी मोड़ा यार, ऐसन बिष्ट है बिष्ट गईले। तू टेंशन काहे ले तोड़ा? ले खा ले। ले तू खा। ले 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 ले। अरे कहाँ जाता है? है ना खा ली। अरे ले ले ले। ए तो के कितने बार समझौले बानी? एक कुत्ता के पिल्लन के ज्यादा सर पे मत चढ़ावा। बड़का मालिक भगवान के देहल बा, 2 रोटी खा ले और हमनी से काम मांगे ले बेजुबान।
प्रणाम चाचा जी। अच्छा खबर लाइल वाला ना। और चाचा जी वो अपन जमीन वाला सौदा ना भइल। वैसे हम पार्टी से बात कैले रहनी, वो ना मन ले। तो फिर ए जाते हैं हमरा के मनावे आइल बड़े। ना चाचा वैसे तो हम हमार बात सुन, इस सौदा हाथ से जाए के ना चाही, समझ में आइल? जी चाचा। जी का चला था आजकल? कुछ तो ना काहे का भइल? पटवारी आइल रहल हा। वो तो हम देख लेनी। तो फिर जे जे तोके देखले बा तू ओके देखले होगा। बाबूजी वो पुलिस वाला तो रोज हमरा पीछे पड़ल रहेला, कोनो कामे नहीं खे ओकरा के। बल्ली तनी संभल जा, हिसाब से चला। अपन नहीं तो अपन आवे वाला बच्चा के बारे में सोचा। हम पटवारी और एसओचे के बात के अपने कान से सुननी है। बाबूजी वो तो बकवास करते रहेला, फिर आपके रहते हमरा कौन डर? अगर काल हमके कुछ हो जाई तब? इतना के हम हिम्मत नहीं खे। बल्ली समझा, तू अपन भी कोनो जिम्मेदारी समझा। हमके तहार बहुत जगह जरूरत लागी। बाबूजी ये बात रहुआ दिल से कहा नहीं या ऊपर ऊपर से? तो के जौन समझ में आवे समझा, पर ये हीरो बन के बैठल बंद करा। अरे खेत की ओर भी कबो ध्यान दे लिहल करा। हमके अबे बिटिया के ब्याह करे के बा, ओकरा खातिर हमरा 100 बीघा जमीन पूरा करे के बा। तू 5 बीघा जहां से करा, समझला? एक मिनट हम आवता नहीं। अपन भाषा में मनोरंजन खातिर डाउनलोड और सब्सक्राइब करी चौपाल।